भाई, चल बत्तीस भाई ह बोकरा भात खाबे कहिके, तेकर सेती के कहत हंव, ओ जगह जाबे ना बोकरा भात खाए बर पतरी म झोंका लुहू, अउ झोंका के मोला दुहू। समझत हंव, काबर बोकरा के सवाल हे ना, बोकरा ल अभी खाए कोनो नइ हे ना, 9 दिन तक ना, तेकर सेती। अरे बेटा, चिंता मत कर ना, बस अउ आधा घंटा वेट कर ले, बकरा ह अभी कराही म ना खलबल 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 करत रे बेटा, चुरन देख तहन का कहिथे निकाल के दुहूं रे। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन। कइसे बोलो भाई, कहाँ जात हो यार? पारा मोहल्ला एकदम उजड़ गे हवय, बस्ती बरोबर। काय पंगत वंगत होवत हे, अइसे कस लागत का? जंवारा के सेती बोकरा भात खाय ल जात हो का? बस बस डामर भाई, ए दे हमन ना, एहे घर जात हन बबा घर, रामकुमार घर। काय करबे, ओकर घर ना जंवारा बोय रिहिस हवय, त बकरा भात खाय के नेवता हाका परे भाई, नेवता दे रिहिस हवय, त मैं जात हंव। त चन्ना भाई साथ में तहूँ चल, बस शाहमुख भाई तक हवय, चल जाथन। त भाई डामर तोला नेवता दे कि नहीं दे? त मोला दे नहीं हे भाई, डोडो भाई बता, त बिन नेवता दे कइसे ओकर घर बोकरा भात खाय ल चल दंव यार? अबे चला ना, मोर साथ रहत ला, मोर रहत ला तो मोला का चिंता रे? मैं कहि दुहूं मोर दोस्त हरे, अउ साले ओतना सगा आय होही कोरी घर का, तेन तो मोला थोड़े चिंते रही रे, गांव के लइका कहिके, एको झन के बीच में ना छुप जाहू रे, मस्त का कहिथे बोकरा भात खाहू। एक नंबर बात कहे डोडो भाई, माँ कसम मैं काकरो तीर में ना लुका सपट के मस्त ना भात खाहूं, बोकरा भात। जाए बर जाबो, लेकिन हमन ला मिलही कि नहीं मिलही यार, उही सोनसो कस लागत हे। कोई घर के एको झन देख डरही, गांव के मन पहचान डरही, बिना नेवता दे के बोकरा भात खाय ला आए हे कि कही, त कइसे बनही भाई डोडो, बता न तिही ह। चलन चलन भाई, मैं कहत हंव तेमा नहीं जात हंव यार, तेहा काय सेती कहत हंव तुमन ला बतावंव, मैं ह बोकरा नहीं खांव यार, मोला भक ला बोकराइन बोकराइन बस्साथे, त मैं ह तुमन ला दे दूं ना भाई, अउ झोंका झोंका के, तेहा काबर टेंशन करथस, बोकरा ल मस्त दबा के खाहू मस्त। सिरतोन में भाई बोकरा भात ला खाबो मस्त, बोकरा साग ला मोला देबे ना, अउ दार आही ना, अउ आलू गोभी भी आही, तेला तोला दे दूं भाई डोडो, मोला बोकरा से बोकरा ल देबे एकदम लेग पीस वाला, कोई आ जाही ना, ठाड़ ठाड़ वाला मस्त चबाहूं एकदम, हड्डी मन ला छटका छटका के। हाँ, बात तो सही किस भाई, हम महू ल दे देबे भाई, एको बेर झोंका के, अउ वही दे ओती आवत देख तो टूरी मन गांव के गांव, एको झन ओमन ला खाबे नहीं करे, हमी मन ओला बोलथन ना भाई डोडो, ते बोल ना यार, बोकरा ल झोंका के हमर मन के थाली में दिही तेला। कहाँ रे, कहाँ रे? हाँ, वही दाते से डोडो भाई, सही था। ए टूरी मेचकी रेमटी ह त खाबे नहीं करे, दोका का दाई खाबे नहीं करे, बोकरा मन ला। माँ कसम, एकाके प्लेट दिही ना, त 1 किलो हो जाही हमर मन के यार। मस्त सात भात जाही भाई, बोकरा भात खाबो यार। डोडो भाई, कान यार, तुही यार। हव ना, हव ना बे, कहत हंव, रुक ना, तीर में आवन तो दे, वहाँ जगह चिल्लावन तो मन ला कस कस के। अउ वो तुम्हार बोकरा भात दिही, तेला हमन ला दुहू, इसी के बोकरा साग ला। ए तो सुघर कर तीर में आन दे, तन प्रेम से गोठियाहूँ। ये जंवारा विसर्जन के बोकरा भात नेवता खाय ल जात हव का बत्तीस भाई घर? का डोकरी दाई, तहू मन हव नेवते का तुमन ला? त तेमन त बोकरा भात खाबे नहीं करव, कइसे जात हव? हमन कहीं आवन, कहीं जा रे, तोला का करे रे भड़वा? हमर डोकरी दाई ल पूछत रहिथे, हैं? टूरी मन ला देखिस नहीं ते लाइन मारना चालू हो जाथे भड़वा। तोला नहीं दे का बोकरा भात खाए बर नेवता बत्तीस ह? तोर तो दोस्त हरे ना। अरे भाई डोडो, मेन पॉइंट में आ ना यार। एम ना बोकरा खाए नहीं त बोकरा ल हमन ला देबे के बोल ना सीधा यार। तहूँ नीचे निपोर अच्छा लगे हस। घुस तोला नहीं आवत, मैं बोलत हंव। हाँ, हाँ ना बे, बोलत हंव। मैं नहीं बोल सकंव, ले साले, तिही बोल जा आगू में। सुन ना वो डोकरी दाई, मैं हा तोरे जगह आए हंव वो। काय सेती तेमन ह बोकरा ल खाबे नहीं करा, भकराइन भकराइन बस्साथे कहिथा। बत्तीस भाई नेवता तुमन ला दे हवय ना बोकरा खाए बर, त बोकरा ला त का कहिथे झोंका लुहू, अउ झोंका के ना एक झन मोला दे दुहू पतरी में, अउ मैं हा तुमन ला ना आलू अउ गोभी ल दे दुहूं झोंका के दार के साथ में। हमन हा काबर देबो तोरे बोकरा ल झोंका के बता? हमन ला ललचाही नहीं कि नहीं कि हमन ला खावय नहीं कि जानत तेकर बावजूद भी तहूँ घोड़वा अच्छा लगे रहिथस, बोकरा ला हमन हा खाबे नहीं करन कि को बत्तीस ह जानबे करत हवय, दार भात खाबो हमन हा नेवता देता, अब तोला तो नेवता दे नहीं ते कइसे जाबे तेला पहिली बता। नहीं, नहीं, वो आय रिहिस हवय, चल, बत्तीस भाई ह बोकरा भात खाबे कहिके, तेकर सेती के कहत हंव, ओ जगह जाबे ना, बोकरा भात खाए बर पतरी म झोंका लुहू, अउ झोंका के मोला दुहू। ले चल, ठीक हे डामर भाई, ते कहत हस ना, हमन ह ना बोकरा ल झोंका लेबो, अउ झोंका के ना तोला दे देबो, ते चिंता मत कर, ले चल, चला चलथन, उहू मन देखत होही बोकरा भात ह कब खाए के आवय, त कब मोला खाए के। ले चल, ठीक हे, ते मन ह पहिली चल जावा, पतरी वतरी झोंका के रखे रहू, बोकरा भात खाबो, आवत हन हमू मन खाय ल धर लेबो बोकरा, ते मन ह पहिली लेगा, लेडीज फर्स्ट, हम बाद में जेंट्स। नहीं, नहीं, ए साले तोर दिमाग हवय कि नहीं बे? ए ना पहिली झोंका लिही अउ दूसर ला बोकरा ल दे दिही, त हमन का पतरी ल चारबो बे? साले कुत्ता नहीं तो, चल बे एकर पीछे पीछे चलथन। नहीं, नहीं काका दाई, हमन ह तोर पीछे पीछे आथन वो। ए साले टुरा बे बेवकूफ ला कहिथस, आँख के अंधा ला। ए ते तोर पीछे पीछे आवत हन, ते मन आगू आगू चला, मैं ह पाछू पाछू आवत हन, मतलब तीनों झन। ठीक हे, ठीक हे, चला, चला। या, पाँव परत हंव गा काका, कहाँ हे गा, कति कुति बइठत हन बता, पंडाल वंडाल कुति नहीं डाले नहीं हस गा एको कनी। ले संझ के रे निपटा डर, बन जही, काहीं नहीं होवय। कति बर बैठन बता, पतरी वतरी ला, बोकरा उकरा भात ला, बहुत 9 दिन ला खाए नइ हन, एकदम भारी संसो कस हो गे हवय, काय करबे? नहीं गे भाई, आज तो ना मार गारी खवाही, अइसे कस लागत साले डामर ह। देख ना भाई, जाके खुद ओकर घर के मुखिया ल पूछत हवय, कति बर बैठव कहिके। साले नेवते उते काही नहीं हे, बकरा भात खाए बर अगवान चंद पहिली लागे हवय, तेला देख ले। नहीं करबो भाई, मार गारी खाबो, जी छुट्टा बरोबर निकलबो इहाँ, काय करबो? साले डामर के रहत ला कति मेर खाय ल मिल जाही बोकरा भात, छुप छुपा के दे रे, टूरी मन जगह बैठबो के काहत रेहेन, माई लोगिन मन जगह, त जाके वो पाँव परत हंव कका के कहत हवय। रात साले जानही ना तब फेर मरत लप मारही। अरे ठीक हे, ठीक हे ना डामर बेटा, ये दे बस होनेच वाला हे रे, बस ना सब्जी थोड़ा से बाचे पके बर, अभी पके नहीं हे, अउ पतरी लाए बर ना, ये दे गे हवय एक मोर दमांद बेटी ह, ये 32 बेटा बस ना ये दातेच हवय, तन ना बस ये त परोसना चालूच करबो बेटा, एम नहीं दो ना ओधिया के कोलिहा बरोबर ना उठी चपटे रहा, बैठे रहा रे। काय ना गा कका, 9 दिन ला हमन ना बकरा वकरा मांस मसन खाए नहीं ना, भारी एकदम ना ललचाहा बरोबर लार टपकत कुकुर बरोबर, काय करबे? महूँ समझत हंव, समझत हंव बेटा, तुहार मन के ना स्थिति ला, तुहार मन के फीलिंग ला बहुत अंदर तक के जात ला समझत हंव। काबर बोकरा के सवाल हे ना, बोकरा ला अभी खाए कोनो नहीं हे ना 9 दिन तक ना, तेकर सेती हरे बेटा, चिंता मत कर ना, बस अउ आधा घंटा वेट कर ले। बकरा ह अभी कराही म ना खलबल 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 करत रे बेटा, तुरंत एक तन काय कहिथे निकाल के दुहूं रे। त अइसे डामर बेटा, तुमन ला तो 32 बेटा ह तो नेवता दे होही ना, कि बिना नेवता के आ गे हस का रे? हाँ, देखे, देखे, वही दे डोडो भाई, ये दे पूछी डारिस यही कका ह, साले डामर ह काय कहिथे, तब तो मार गारी खाना छे, अइसे कस लागत रे। नहीं आन भैया बोकरा खाय ला, हमी मन ला खा ले और आन के अइसे कस लागत हे। का गो कका, दू पीस बोकरा ल खा लूहूं, तेकर बर तेहा नेवता देतेस गा, अउ बिना नेवता खा लूं त नहीं बनही का बता? अरे, अरे, ओइसना बात नो हे बेटा, का हे ना, लिमिटेड बनथे रे बकरा, अइसना नहीं बनय। अउ तोला 32 भाई तोर दे होही ना, त बात अलग हे, तोर भाई 32 ह, नेवता उता दे होही त वो जानही, अब मैं त नहीं जानत हंव बेटा। ले रे, तुहार मन के फीलिंग ला जानत हंव, मैं जात हंव ओती कोती, 32 आतेच होही, ठीक हे। देखे, देखे बे मोर टैलेंट ला साले, अभी तक ना अइसे बात करे ना, कका भी जान नहीं पाइस मोर नेवता नहीं दे होही कहिके। हाँ ना बेटा, हाँ, झूठ बोलथस ना, उही नहीं कह सके, नहीं दे नेवता कि त का हो जातिस, आए हंव गो अइसने घूमे बर कहिके, त साले 32 के दोस्त हस, त काय हो जातिस बे? साले बोकरा खा लाए कहिके झूठ बोल देस, मोर नेवता दे हे कहिके। ले चल, ठीक हे, ठीक हे ना भाई, बन जाही ना, 32 भाई ल आवन दे। अउ सबो झन मन हमी मन ला देखत भाई, चुपचाप रहा, मजा नहीं आवत फेर अइसना में। ठीक हे, ठीक हे भाई, चल 32 आही ना त बन जाही ना, टेंशन मत ले। कस गा डोकरा, तैं हा बने देखेस कि नहीं देखेस सगा मन ला? गांव के एको झन मनचला टूरा मन थोड़े आ गे हवय बकरा खाए बर। 32 कहत रहिस हवय, बहुत झन पेल दिही कहिके। तैं हा उल्टा सीधा त देखेस कि नहीं देखेस बता? तोला का बतावंव डोकरा, तोर से तो एको ठन काम होबे नहीं करय का? नहीं देखंव गा कोन आए हे, कोन नहीं आए सगा मन ह। पहिली देख लेथंव तब फेर बोलहूं बकरा भात ला। निकाले बर बोलहूं बकरा साग मन लगा, नेवता सब पतरी वतरी ला, 32 आ गे हवय, वो तो चूल्हा कोती हवय। सबो कोती दिखत हवय, सगा सोदर असन, देखवा मन ह गांव के मन कइसे आ गे हवय।